पोइ जो हिकिड़ो शेर ॿुधायां भला पोइ ते छो तारीफ़ जंहिंजी कई थी वञे त उनखे त 1400 साल गुज़री चुका आहिनि ॻाल्हि सम्झ में थी असांजे मांडलोस असांजे इलाइक़े में हिकिड़ो तमामु गजंदड़ आवाज़ हुयो जंहिंजो नालो हुयो मौलाना सुल्तान अहमद साहब जतोई मौलाना अब्दुल्ला साहब चांडियो मौलाना गुलाम हुसैन साहब चांडियो असां नंढा हुयासीं जो इन्हनि शख़्सियतुनि जी अलाह से ज़ियारत नसीब फरमाए मौलाना सुल्तान अहमद साहब हिकिड़ो शेर चयो शेर अजीब क़िस्म जो आहे कीअं चई ॻाल्हि के अल्लाह जी अल्लाह जे रसूल जी ॻाल्हि के कलमे जा ॿ जुज़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह उन हिकिड़े शेर में ॿिन्ही हस्तियुनि खे आलो छा चई कि सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह कि सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह ख़ालिक अल्लाह सरवर रसूलुल्लाह फरमाई त अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन रब्बुल कैसे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन और फरमाई वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन जहानन जे लाइ रहमत जहानन जो पालींदड़ अल्लाह जहानन जे लाइ रहमत मुस्तफा साईं शेर जो उन्वान ई आहे ज़रा तवज्जो सां सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक अर्श समा खां तहत सरा ताईं आहे हमेशा हिकु अल्लाह अर्श समा खां तहत सरा ताईं आहे हमेशा हिकु अल्लाह रोज़ अज़ल खां रोज़ जज़ा ताईं आहे हमेशा हिकु अल्लाह कुंतु नबियन दार बका ताईं कुंतु नबियन दार बका ताईं अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक हेठ मथे ऐं मशरक़ मग़रिब आहे हमेशा हिकु अल्लाह हेठ मथे ऐं मशरक़ मग़रिब आहे हमेशा हिकु अल्लाह शिमाल जुनूब अरब अजम आहे हमेशा हिकु अल्लाह शिमाल जुनूब अरब अजम आहे हमेशा हिकु अल्लाह जायो मके में रहे तो यसरफ जायो मके में रहे तो यसरफ अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक सभिनी जो मालिक आहे हमेशा हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक
सभिनी जो मालिक जंहिंजे हथ में क़िस्मत कुदरत आहे हमेशह हिकु अल्लाह जंहिंजे हथ में क़िस्मत कुदरत आहे हमेशह हिकु अल्लाह जंहिंजे हथ में इज़्ज़त ज़िल्लत आहे हमेशह हिकु अल्लाह जंहिंजे हथ में इज़्ज़त ज़िल्लत आहे हमेशह हिकु अल्लाह हर दो जहां में जंहिंजी शफ़क़त हर दो जहां में जंहिंजी शफ़क़त अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक रिज़्क़ रसाईंदड़ मुल्क हलाईंदड़ आहे हमेशह हिकु अल्लाह रिज़्क़ रसाईंदड़ मुल्क हलाईंदड़ आहे हमेशह हिकु अल्लाह मौत चखाईंदड़ वरी जियाईंदड़ आहे हमेशह हिकु अल्लाह बाब खुलाईंदड़ बिहिश्त ॾेखारींदड़ बाब खुलाईंदड़ बिहिश्त ॾेखारींदड़ अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक हाज़िर नाज़िर हर जहाँ हर दम आहे हमेशह हिकु अल्लाह हाज़िर नाज़िर हर जहाँ हर दम आहे हमेशह हिकु अल्लाह सुल्तान सब खां आला आलम आहे हमेशह हिकु अल्लाह इल्म अता कयो जंहिंखे आज़म इल्म अता कयो जंहिंखे आज़म अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी जो मालिक आहे हमेशह हिकु अल्लाह सभिनी जो सरवर सभिनी पैगंबर अहमद पाक रसूलुल्लाह सभिनी जो ख़ालिक़ सभिनी